नमस्कार दोस्तों, मैं सुखदेव साहू। आज आपको बताऊंगा दोस्तों, ये क्यूबेस 5 का छठवां पार्ट है, जो आप छत्तीसगढ़ी भाषा में सुन रहे हैं दोस्तों। तो नए हमारे चैनल को लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करें। तो ये सबसे पहले आप मन देखत हे ये ऑडियो, ये सब बाकी हो गए हे पुराना में। ये ऑडियो की जितना भी ये सब ऑप्शन मिलही आप मन ला, हमला जितना जानकारी हे ओकर बारे में अभी आप मन ला सीखे ला मिलही दोस्तों। तो वीडियो ला ध्यान से देखा और ध्यान से सीखा। तो चला ठीक है, पहले एला सेलेक्ट करना है, जैसे कि सेलेक्ट करें और ऑडियो में जाना है। फिर ये अपन जो हमला नॉलेज है ओकर बारे में हम बतात हन। जैसे नॉइज़ गेट, नॉइज़ गेट के मतलब होथे जैसे कि आवाज़ आ रहिथे, सनसनाहट वगैरह, वो चीज़ ला हम हटा सकत हन। जैसे -2.3 करके हम हटा सकत हन। अब पहले देख सकत हन ऐसे करके। जैसे कि ये देखत हे ये नाव से, ये थोड़ा थोड़ा दिखत हे, जैसे कि थोड़ा जूम करत हूँ तो आप मन ला ज़्यादा समझ आही। जैसे ये देखिन, ये वाला जो दिखत हे जूम करे में जो सफ़ेद पट्टी, ओहा हट जही। जैसे कि ये सिलेक्ट करिहा एला, ओकर बाद एमा जाना है, फिर ये नॉइज़ गेट, ये देखत हे ये -2.3 तक रख सकत हा आप मन, ऐसे करके थ्रेशोल्ड, फिर प्रोसेस कर देहा। तल देखा, ये जो नीचे में रहिस हे सफ़ेद वाला, पहली ऐसे रहिस हे, देखत हा आप मन, ये बहुत ज़्यादा दिखत हे। देखो, ये पूरा आवाज़ सुनाई देथे, कट होए दे, वो चीज़ हा बिल्कुल हट जही। ये यहाँ तक जहाँ, और ओकर बाद ऐसे करना है, ओकर बाद एमा प्रोसेस में जाना है, ओकर बाद नॉइज़ गेट करना है, ओकर बाद 2.3 करके, डीबी करके थ्रेशोल्ड बाकी सेम रखना है, ओकर बाद प्रोसेस कर देना है। तो देखा ये दे अपन जो रहिस हे तीरा, वो सब चीज़ अपन रिमूव हो गए, नॉइज़ रिमूव हो गए। अभी साफ आही। आगे विदाई हे दुर्गा दाई। देखा है, एकदम साफ सुथरा लगत हे। अगर एला हम ऐसे सुनबो ओरिजिनल में, तो देखा सनसनाहट आही। ये देखा है, अपन आवाज़ जो आथे पुराना है, वहाँ वो चीज़ है। तो ये नॉइज़ ला हटा के विशेष काम करही यह आप मन के नॉइज़ गेट मा। ओकर बाद आगे पिच शिफ्ट, पिच शिफ्ट ओके करना है। एकर मतलब होथे जैसे कि अभी ये स्केल में है, जैसे कि आप मन के ये एफ स्केल में है मान के चला, तो ओला आप मन जेती करना है ओती कर सकत हा, या फिर यहाँ से भी कर सकत हा, आप मन के स्केल चेंज कर सकत हा। फिर से शुरू से बतात हूँ, सिलेक्ट करना है, ओकर बाद एमा जाना है, ओकर बाद आप मन ला पिच शिफ्ट में जाना है। ये पिच शिफ्ट जैसे कि अभी यहाँ हवय, तो देखा ये अपन जैसे चेंज करिहा, ये स्केल अपन चेंज हो जाही ऐसे कर करके। तो आप मन ला जैसे एफ शार्प में चाही तो एफ शार्प में लेके ओके करिहा, ओकर बाद प्रोसेस कर देहा। तो ये अपना ये एफ शार्प में अपन कन्वर्ट होथे, स्केल चेंज होथे। थोड़ा सा वेट करे ल पड़ही एमा, जैसे कि देखा है दे, अब एफ शार्प में चेंज हो गए। आगे विदाई हे दुर्गा। ऐसे करके आप मन ला स्केल चेंज कर सकत हा। और पहली के आवाज ओकर ऐसे रहिस हे। आगे विदाई हे दुर्गा। तो ऐसे करके आप मन अपन स्केल ला चेंज कर सकत हा, लूप के भी चेंज कर सकत हा, आप मन के वॉइस ला भी चेंज कर सकत हा अपन हिसाब से। आप मन ला जितका चाही ओतका ऐसे करके आप मन कर सकत हा यहाँ से। फिर ओकर बाद आगे दोस्तों अपन के ये एमे पहले सिलेक्ट करना है, ओकर बाद काम करही। ये रिवर्स आगे, रिवर्स के मतलब होथे जस्ट उल्टा, ये उल्टा बजही। अभी देखा। रिवर्स के मतलब जस्ट उल्टा बजही, देखा अभी ऐसे बजही। आगे भी ऐसे रिवर्स करे काम दिही, कभी भी जैसे उल्टा करना है कोई चीज ला, तो हम उल्टा कर सकत हा। साइलेंस, साइलेंस के मतलब होथे पूरा साइलेंट हो गए, देखा है दे, पूरा ये वेव जो पार्ट रहिस हे ओहा पूरा म्यूट हो गिस हे। फिर ओकर बाद अपन आगे टाइम स्क्रैच, टाइम स्क्रैच ये चीज है, एमा आप मन के बीपीएम ला कम ज़्यादा बढ़ा सकत हा। जैसे 150 बीपीएम है अभी, तेला हम 170 बीपीएम कर सकत हन, ऐसे करके 170 बीपीएम से आप मन जितना बढ़ाना है, जैसे यह जगह, तो ऐसे करके यहाँ भी बढ़ा सकत हा। जैसे 150 बीपीएम है, 150 बीपीएम, 150 बीपीएम से हमें जितना बढ़ाना है सेकेंड वगैरह, ये सब चीज़ आप मन यहाँ से बढ़ाए के काम करही। जैसे कि अभी बढ़ा के देखत हन, देखा। आगे विदाई हे दुर्गा। ये 150, तो एमा इतना है। ओकर बाद प्लगइन आगे। प्लगइन के मतलब होथे जो भी प्लगइन आप मन लगाना है, जैसे डिले लगाना है, तो ऐसे करके आप मन डिले लगा सकत हा। जैसे प्लगइन में जाके, प्लगइन में गया, फिर ये डिले गया, अपन डिले में कोई भी प्रीसेट अपन चुन सकत हा, ऐसे करके आप प्रीसेट चुन के अपन ऐसे प्रोसेस कर सकत हा। तो आगे विदाई हे दुर्गा दाई। देखा है, इस तरह से अपन ये यहाँ आप मन के लग गए, डायरेक्ट आप मन लगा सकत हा ऐसे करके। और ऐसे भी लगाए के ऑप्शन आथे, ये जगह से भी ऐसे लगा सकत हा कोई भी प्लगइन ला आप मन। तो ये प्लगइन लगाए के तरीका है, जो भी प्लगइन रही आप मन के अंदर में, ऑडियो के प्लगइन, अपन vocal plugin, rhythm plugin, mastering plugin, ये सब चीज़ आप मन के फिल्टर वगैरह, ये सब चीज़ आप मन, एकर वीडियो अलग-अलग बनही अभी, तो ये सब चीज़ आप मन ना ऐसे करके अपन यूज कर सकत हा, जैसे आप मन की जरूरत है उसी हिसाब से। तो प्लगइन में बहुत सारा चीज़ आही। तो फिर अपन एकर बाद आ जाथन एडवांस। एडवांस में जैसे कि यहाँ पे अगर जुड़े एक साथ कुछ और हो गए है, जैसे कि रिकॉर्डिंग करके ऐसे करके कुछ, जैसे रेगुलर जैसे जुड़े जुड़े है एक टाइप से, जैसे यहाँ जुड़े है, ये देखत हा आप मन, जैसे ये जगह जुड़े है, ये जगह जुड़े है, तो ये सब चीज़ ला आप मन काट सकत हा। कंट्रोल ए करिहा पहली, कंट्रोल ए करे के बाद ऑडियो में जाना है, ओकर बाद एडवांस में जाके फिर ये डिलीट ओवरलैप्स करना है। तो देखा, ये जो भी दबे रहिसे वो अपन डिलीट हो गिसे। जैसे देखा, ये दे, ये हा मिडी के वजह से नहीं होथे, हा मिडी तेकर वजह से नहीं होथे। बाकी जितना वेव के हवय ते सब हा डिलीट हो जाही। देखा, ये दे, डिलीट ओवरलैप्स, ये देखा, वेव वाला जो भी चीज है ओकर ऊपर में जितना कचड़ा जमे है वो सब समझ एमा डिलीट हो जाथे, डिलीट ओवरलैप्स मा। अब ओकर बाद आगे अपन ये तो सब हो गए जो जानकारी है। बाकी एक चीज मस्त है, बोन्स सिलेक्शन। बोन्स सिलेक्शन के मतलब का होथे, जैसे आप मन यहाँ तक गया, जैसे यहाँ है, यहाँ से हम कटिंग कर देथन, जैसे कटिंग हो गई, ये कटिंग हो गई, जैसे ये कटिंग हो गई। अगर ये सब ला जोड़ना है एक साथ, जैसे कि कटिंग है, अद्दर है, जैसे अद्दर है, ये चीज ला जैसे एक साथ जोड़ना है तो सब ला सिलेक्ट करना है पहले। सिलेक्ट करे के बाद अपन ये बोन्स सिलेक्शन में जाके ओके कर देना है, ये फिर रिप्लेस, फिर ये देखा आप मन टोटल ये सब ह जुड़ जाथे। तो खास ये जोड़े के काम करही आप मन के बोन्स सिलेक्शन हा। फिर ये वीडियो तो आप मन ला जरूर पसंद आइस होही। एमा जितना मोला जानकारी है, इतना जानकारी है, ये सब के बारे में आप मन ला बताए हंव। तो ओके, thanks, नमस्कार।